وزیر خزانہ اسحاق ڈار کی زیر صدارت کابینہ کی اقتصادی رابطہ کمیٹی کا اجلاس ہوا۔ کمیٹی نے پیراسیٹامول والی ادویات کی قیمتوں میں اضافے کی منظوری دے دی۔ پیراسیٹامول کی ایک گولی کی قیمت ₹2.67 مقرر کرنے کی منظوری۔ ای سی سی نے بجلی صارفین پر ₹1 فی یونٹ سرچارج لگانے کی منظوری دے دی۔ فائنانس سرچارج سے بجلی صارفین سے 76 ارب روپے وصول کیے جائیں گے۔ مزید تفصیلات جانیں گے نمائندہ لاہور نیوز سجاد حسین سے۔ سجاد بتائیے گا اجلاس میں کن کن امور پر تبادلہ خیال کیا گیا؟ جی بالکل، یہ بات ٹھیک ہے۔ وزیر خزانہ اسحاق ڈار کی زیر صدارت ہونے والے اقتصادی رابطہ کمیٹی کے اجلاس میں ای سی سی نے ڈرگ پرائسنگ کمیٹی کی سفارش پر 18 نئی ادویات کی قیمتوں میں اضافے کی منظوری دے دی ہے۔ کمیٹی نے پیراسیٹامول والی ادویات کی قیمتوں میں اضافے کی منظوری دی ہے اور پیراسیٹامول 500 ملی گرام ایک گولی کی قیمت جو ہے وہ ₹2.67 مقرر کی گئی ہے۔ اس طرح پیراسیٹامول ایکسٹرا 500 ملی گرام ایک گولی کی قیمت ₹3.32 مقرر کرنے کی منظوری دی گئی ہے۔ اس کے ساتھ ڈرگ پرائسنگ کمیٹی کی سفارش پر 20 ادویات کی قیمتوں میں کمی کی منظوری بھی دی گئی ہے۔ یہ اعلامیہ میں کہا گیا ہے کہ ان ادویات کی قیمتیں بھارت سمیت ہمسایہ ممالک سے کم رکھی گئی ہیں، جبکہ دوسری جانب ڈرگ لائر فورم کے صدر ڈاکٹر نور مہر کا کہنا ہے کہ عوام پہلے ہی مہنگائی سے بلبلا رہے ہیں، اور انڈیا کی بات کی جائے تو وہاں پاکستان کی نسبت 500 گنا کم قیمت پر ادویات دستیاب ہیں، کیونکہ انڈیا اتنی بڑی انڈسٹری ہے کہ پوری دنیا کو ادویات تقسیم کرنے کے لیے عالمی ادارہ صحت جو 70% ادویات پوری دنیا میں جاتی ہیں وہ انڈیا سے خریدی جاتی ہیں۔ ان کا کہنا ہے کہ پاکستان میں ادویات انڈیا سے سستی ہیں، بلکہ ایسا کہنا ایک مضحکہ خیز بات ہے کہ انڈیا سے پاکستان میں ادویات جو ہے وہ سستی ہیں۔ جی اچھا سجاد، یہ بھی بتائیے گا کہ ابھی صرف یہ منظوری دی گئی ہے کہ اس کا جو اطلاق ہے وہ بھی کر دیا گیا ہے؟ جی منظوری ہوئی ہے۔ آج یا کل میں جو ہے وہ ڈریب کی جانب سے جو ہے وہ نوٹیفکیشن جاری کر دے گا۔ جیسے ہی اسمبلی ڈریب کو موصول ہوگی، ڈریب پہلے ہی تیار بیٹھا ہے کیونکہ جو بھی قیمتی ادویات بڑھائی جاتی ہیں، قیمتیں بڑھائی جاتی ہیں، وہ ڈریب کی ملی بھگت سے ہی بڑھائی جاتی ہیں اور ڈریب اس کا نوٹیفکیشن جاری کرتا ہے۔ ڈریب کا نوٹیفکیشن جو ہے وہ آپ سمجھیں کہ جیسے ہی ڈریب کے پاس یہ پہنچے گی اسی روز جو ہے کمپنیاں ان پہ پریشر ڈال کے یہ نوٹیفکیشن کروا لیں گی۔ جی اچھا سجاد، یہ بھی بتائیے گا کہ کچھ میڈیکل سٹورز پر یہ بھی دیکھا جائے گا کہ ان کے پاس جو پہلے سے سٹاک موجود ہے ان کی قیمتیں بھی بڑھائی جائیں گی، تو اس حوالے سے کوئی انتظامیہ اقدامات کرے گی؟ جی اس حوالے سے اگر دیکھا جائے، اسٹاک کی بات کی جائے تو موجودہ صورتحال میں جو ہے خام مال یعنی را مٹیریل جو ہے وہ بہت کم رہ چکا ہے۔ یہی وجہ ہے کہ 15 فروری جو 5 دن بعد جو ہے انڈسٹری نے اس کی قیمتیں نہ بڑھانے کی وجہ سے جو ہے وہ انڈسٹری کو بند کرنے کا اعلان کیا ہے۔ یہ تو ابھی صرف پیراسیٹامول کی قیمتیں بڑھائی گئی ہیں، لیکن انڈسٹری کا مطالبہ ہے کہ تمام ادویات کی قیمتیں بڑھائی جائیں، کیونکہ مہنگائی اور ڈالر کی وجہ سے جو صورتحال ہے اس کی وجہ سے باہر سے جو را مٹیریل امپورٹ کروایا جاتا ہے وہ ہمیں بہت مہنگا مل رہا ہے، لہٰذا ہم پلے سے ڈال کے یعنی سبسڈی دے کر جو ہے وہ ادویات مارکیٹ میں نہیں بیچ سکتے، لہٰذا ہم اس پہ جو ہے وہ بائیکاٹ کریں گے۔ اگر 15 فروری تک ہم نے الٹیمیٹم دیا ہے، گورنمنٹ کو باقاعدہ خط لکھا گیا ہے جس میں یہ کہا گیا ہے کہ 7 دن کے اندر جو ہے ہمارا مطالبات جو ہیں وہ سنے جائیں، ورنہ ہم جو ہے انڈسٹری بند کرنے پر مجبور ہوں گے۔ جی ٹھیک ہے، شکریہ سجاد حسین، آپ ہمیں اپڈیٹ کر رہے تھے۔ پنجاب میں انتخابات کی تاریخ نہ دینے کا کیس، محفوظ فیصلے کا انتظار، تمام تر نظریں لاہور ہائی کورٹ پر مرکوز۔ فیصلہ کچھ دیر بعد ہائی کورٹ کی ویب سائٹ پر جاری ہوگا۔ ہائی کورٹ کے تمام تر فریقین کے دلائل مکمل ہونے کے بعد فیصلہ محفوظ کیا گیا تھا۔ پنجاب میں انتخابات کی تاریخ نہ دینے کا یہ کیس ہے جس پر فیصلہ کا انتظار کیا گیا ہے اور تمام تر نظریں لاہور ہائی کورٹ پر مرکوز ہیں۔ فیصلہ کچھ دیر بعد ہائی کورٹ کی ویب سائٹ پر جاری ہوگا۔ آپ کو بتائیں ہائی کورٹ نے تمام تر فریقین کے دلائل مکمل ہونے کے بعد فیصلہ محفوظ کیا تھا۔ آپ کو آگاہ کریں اس حوالے سے جو کہ انتخابات کی تاریخ نہ دینے کا کیس ہے، اور مزید بھی آپ کو بتائیں جو کہ محفوظ فیصلے کا انتظار اب بھی کیا جا رہا ہے، جو کہ تمام تر نظریں لاہور ہائی کورٹ پر مرکوز ہیں۔ ویلکم بیک ناظرین، ابھی آپ کو بتائیں کہ ایل پی جی مافیا پکڑ سے باہر، شہر بھر میں اوگرا کے مقرر کردہ قیمت سے مہنگی ایل پی جی فروخت ہونے لگی۔ قیمتوں میں خود ساختہ ہوشربا اضافے نے صارفین کو پریشان کر دیا ہے۔
सस्ता समझा जाने वाला ईंधन एलपीजी गरीब की पहुंच से बाहर। इंतजामिया एलपीजी माफिया को कंट्रोल करने में नाकाम। शहर में एलपीजी कहीं भी ओगरा रेट पर दस्तयाब नहीं। ओगरा ने फरवरी के लिए 264 रुपए फी किलो कीमत मुकर्रर की। शहर के मुख्तलिफ इलाकों में 300 से 350 रुपए फी किलो में फरोख्त जारी। शहरी कहते हैं घरों में गैस आती नहीं, एलपीजी भी पहुंच से बाहर है, मजबूरन एलपीजी खरीदना पड़ रही है। हर दुकानदार अपनी मर्जी की कीमत वसूल कर रहा है। ਵਾਰੀ ਅੱਗੇ ਕਿਰਾਇਆ ਨਹੀਂ ਭਰਦੀ ਵੀ ਹਰ ਗਰੀਬ ਬੰਦਾ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੈ। 350 ਰੁਪਏ ਕਿਲੋ ਐਲਪੀਜੀ, 300 ਕਿਤੇ 320 ਹੈ। ਮਾੜਾ ਬੰਦਾ ਤੇ ਗਰੀਬ ਬੰਦਾ ਜਿਹੜਾ ਭੁੱਖਾ ਮਰਨ ਦਿਆ ਘਰ, ਠੀਕ ਹੈ। ਬਾਹਰ ਸਵਾਰੀ ਪੈਸਾ ਨਹੀਂ ਇੰਨਾ ਭਰਦੀ ਪਈ, ਠੀਕ ਹੈ। हर बंदा परेशान होया पे। 300 से लेकर 350 तक एलपीजी हमें मिल रही है, वो भी कहीं से मिल रही है कहीं नहीं मिल रही, ठीक है। इतनी परेशानी है, सवारी है नहीं, काम है नहीं, गैस बढ़ती जा रही है। शहरी कहते हैं शहर भर में माफिया सरगर्म है, लोगों की जेबों पर डाके मारे जा रहे हैं मगर कोई पूछने वाला नहीं। आगे बढ़े, आपको बताएं कि सेक्रेटरी पंजाब असम्बली मोहम्मद खान भट्टी की अहलिया ने अपने शोहर की बाजियाबी के लिए चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान को ख़त लिख दिया। चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान से 100 मोटो लेने का मुतालबा कर दिया। अहलिया कोसर परवीन का कहना है कि अल्लाह ताला के बाद सुप्रीम कोर्ट से इंसाफ की तवक्को है। सेक्रेटरी पंजाब असम्बली मोहम्मद खान भट्टी की अहलिया का चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान के नाम खत। मोहम्मद खान भट्टी की बाजियाबी के लिए चीफ जस्टिस पाकिस्तान से 100 मोटो नोटिस लेने का मुतालिबा। अहलिया कोसर परवीन का कहना है कि अल्लाह ताला के बाद सुप्रीम कोर्ट से ही इंसाफ की तवक्को है। चीफ जस्टिस इस मसला पर अजहुद नोटिस लें। चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान से इंसानी बुनियादों पर दरख्वास्त है कि वो दाद रसी फरमाएं। मोहम्मद खान भट्टी की अहलिया ने अपील की कि चीफ जस्टिस हुक्म जारी करें कि उनके लापता शोहर को फौरी तौर पर मुअज़्ज़ज़ अदालत में पेश किया जाए। अहलिया का कहना है कि उनका शोहर मोहम्मद खान भट्टी से 6 फरवरी 2023 को शाम 6:30 बजे के करीब आखिरी बार राब्ता हुआ। मोहम्मद खान भट्टी ने बताया कि कुछ मशकूक अफराद उनका मुसलसल पीछा कर रहे हैं। मोहम्मद खान भट्टी की अहलिया का कहना है कि मोहम्मद खान भट्टी सरकारी ओहदेदार की हैसियत से तवील अरसा से मुल्क व कौम की खिदमत कर रहे हैं। उनके साथ इस तरह का गैर कानूनी सलूक कानून और इंसाफ का मजाक उड़ाने के मुतरादिफ है। तहरीक इंसाफ के जनरल सेक्रेटरी असद उमर ने कहा है कि वफाकी हुकूमत के पास इलेक्शन के लिए पैसे नहीं हैं, मगर बैरूनी दौरों और काबीना में तोसी करने के लिए फंड्स मौजूद हैं। फवाद चौधरी कहते हैं कि अगर वफाकी हुकूमत इलेक्शन के पैसे नहीं देती तो दुनिया भर में मनफी तासुर कायम होंगे। रिपोर्ट करेंगे मोहम्मद इशफाक। लाहौर हाईकोर्ट के अहाता में तहरीक इंसाफ के रहनुमाओं की मीडिया से गुफ्तगू। पीटीआई रहनुमा असद उमर ने कहा कि पंजाब में इलेक्शन से भागने की कोशिश हो रही है। अब फैसला ये करना है कि पंजाब में इलेक्शन की तारीख किसने देनी है। इलेक्शन की तैयारी करो, इलेक्शन से भागने नहीं देंगे। आप इलेक्शन से नहीं भाग सकते, आपको इलेक्शन करवाने पड़ेंगे। इलेक्शन की तरफ मुल्क जा रहा है, इलेक्शन की तैयारी करो, इससे भागने का कोई रास्ता नहीं है। रहनुमा तहरीक इंसाफ फवाद चौधरी ने कहा कि तीनों वुकला ने इत्तफाक किया कि 90 दिन में इलेक्शन होने चाहिए। तारीख किसने देनी है, इस पर बहस हुई। अगर वफाकी हुकूमत इलेक्शन के पैसे नहीं देती तो दुनिया भर में मनफी तासुर कायम होगा। तीनों जो पार्टीज़ हैं उनका ये कंसेंसस हुआ है कि इलेक्शन 90 दिन के अंदर होना ही ज़रूरी है। पाकिस्तान मुस्लिम उम्मा की एक बहुत बड़ी कुव्वत है। ये आर्गूमेंट लेना अदालत में कि हमारे पास 60 अरब रुपया भी नहीं है इलेक्शन कमीशन को देने के लिए, ये बहुत ही शर्मिंदगी की बात है। दूसरी जानिब मुस्लिम लीग नून के रहनुमा राना मशहूद ने मीडिया से गुफ्तगू में कहा कि जिस तरह हुकूमत में तहरीक इंसाफ की तैयारी नहीं थी, उसी तरह इनकी दरखास्तों में भी वही बातें नजर आईं। मुतालिका फरीकों को पार्टी नहीं बनाया गया। जिस तरह पीटीआई की तैयारी हुकूमत संभालने की नहीं थी और नाअहल जो मुसल्लत किए गए, जिसकी वजह से पाकिस्तान की मईशत का आज ये हाल हुआ, सेम इनकी पिटीशंस का भी वही हाल है। तहरीक इंसाफ के रहनुमाओं ने एक बार फिर पंजाब में 90 रोज में इंतखाबात कराने का मुतालिबा दोहराया। नाज़रीन, मारूफ अदीब और शायर अमजद इस्लाम अमजद की नमाज जनाजा अदा कर दी गई। तमाम शुबा है ज़िंदगी से वाबस्ता शख्सियात नमाज जनाजा में शरीक हुई। तदफीन कब्रस्तान मयानी साहब में की गई। अमजद इस्लाम अमजद की नमाज जनाजा DHA फ़ेज़ 1 की मस्जिद में अदा की गई।
नमाज जनाजा में मुजीबुर रहमान शामी, अयूब खावर, अताउल हक काज़मी, राव इफ्तिखार, अयूब खावर और दीगर अदबी, सियासी और समाजी शख्सियात समेत शहरियों की कसीर तादाद नमाज जनाजा में शरीक हुई। मारूफ अदीब और शायर की रस्म कुल बादज नमाज ज़ोहर DHA फ़ेज़ 1 की मस्जिद में अदा की जाएगी। अदबी शहर लाहौर में पंजाब कॉलेजेस का अदबी मेला जारी है। दूसरे रोज़ तलबा ने उर्दू तकरीरी मुकाबलों में सलाहियतों के जौहर दिखाए। मारूफ शायर फरहत अब्बास तकरीब के मेहमान ख़ुसूसी थे। ये रिपोर्ट देखिए। बख्श देता है खुदा उनको जिनकी किस्मत खराब होती है, वो हरगिज़ नहीं बख्श जाती जिनकी नीयत खराब होती है। पंजाब ग्रुप ऑफ कॉलेजेस तलबा की सलाहियतें निखारने में पेश। लाहौर में पंजाब कॉलेजेस अदबी मेला 2023 का इनेकाद। दूसरे रोज उर्दू तकरीरी मुकाबले मुनक्किद किए गए। चलो अब ऐसे करते हैं, सितारे बांट लेते हैं कि मौजू पर तलबा ने हुस्न गुफ्तारी का मुजाहरा किया। कि वो मुल्क जिसे हम फलस्तीन कहते हैं, कि वो जन्नत नज़ीर जिसे हम कश्मीर कहते हैं, वहाँ के बाशिंदे पूरी मिल्लत इस्लामिया पर अपनी नजरें जमाए बैठे हैं। तो आइए इनमें सहारे बांट लेते हैं। तकरीब के मेहमान खुसूसी मारूफ शायर फरहत अब्बास शाह और राबिया रहमान थीं। मेहमानान खुसूसी ने मेले के इनेकाद पर पंजाब ग्रुप ऑफ कॉलेजेस की इंतजामिया को सराहा। इल्म हासिल करना कोई बड़ी बात नहीं है। अपनी ज़िंदगी में, अपने किरदार में उसको हिस्सा बनाना, अपनी तरबियत का हिस्सा बनाना, अपने किरदार से जाहिर करना कि हाँ ये पंजाब ग्रुप ऑफ कॉलेजेस का स्टूडेंट है, ये बहुत बड़ी बात है और ये आपके किरदार से जाहिर होगा। यहाँ से बेहतर ना म्यूज़िक की तरबियत होती है, ना या तकारीर की, ना डिबेट्स की। इस कॉलेज मेरे बच्चा पढ़ के गया है, मैं तो खुद इनका, मैडम का, आप सबका ममनून हूँ, टीचर्स का। पंजाब कॉलेजेस के प्रिंसिपल मोहम्मद जुल्फ़िकार का कहना था कि ऐसी तकरीबात से तलबा की सलाहियतें सामने आती हैं और एतमाद पैदा होता है। इस तरह की सरगर्मियाँ उम्मीद जारी रहनी चाहिए। ये बच्चों के अंदर कॉन्फिडेंस पैदा करती हैं, एतमाद पैदा करती हैं, उनको अपनी ज़िंदगी के अंदर जो जज्बा निखारने का मौका फराहम करती हैं। जजेस और तलबा ने दीगर तालीमी इदारों को भी अदबी तकरीबात के इनाकाद का मशवरा दिया। बहुत अच्छा फील हुआ। ऐसे प्रोग्राम होने चाहिए जो कि ना सिर्फ हमारे तालीम में इजाफा करते हैं बल्कि बच्चों के जो मुस्तकबिल होता है वो रोशन हो जाता है। ये इंस्टाग्राम, फेसबुक, इस तरफ सोशल मीडिया की तरफ यूथ का रुझान ज़्यादा है, लेकिन इन चीज़ों की तरफ रुझान नहीं है कि क्रिएटिविटी को प्रमोट किया जाए। ये पंजाब कॉलेज ने बहुत ही अच्छा इकदाम किया है। लिटरेचर को फ़रोग मिल रहा है, इससे यूथ के अंदर ये पावर पैदा हो रही है कि उन्हें पता चल रहा है कि हमारे फैज़ अहमद फैज़ कौन थे, इकबाल कौन थे। तो ये बहुत बहुत अच्छा चीज़ है। तकरीरी मुकाबले में पहली पोजीशन अब्दुल्ला एजाज, दूसरी पोजीशन शौजिब, जबकि तीसरी पोजीशन जबीन ज़ाहरा ने हासिल की। इस मौका पर चेयरपर्सन स्टूडेंट्स अफेयर हलीमा सादिया समेत दीगर उसातिज़ा भी मौजूद थे।